दूल्हा के। ब्रह्मा फंस गे। इंद्र ह ओकर नौकर ओ कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त आंव कहि दिस, वो बुचक गे। अब मैं दोस्त आंव कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हूं कहि दिस गा। अही नी, मैं दूल्हा के ददा हूं, अइसे किहिस गा, गांव के मन कथे, "वाह रे, दूल्हा के ददा, त ये बेद पुराण ल काबर धरे हस?" अइसे किहिस। अरे मैं पंडिती घलो करथों ना। कइसे? अब मोर ले बड़े पंडित कोई नहीं हे, त साखोचार ल हमें पढ़बो जी। काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो हम कहा। गांव के मन खुश हो गे, भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर गा, कइसे? अतक सुंदर हे त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, तेला देखबे हो। हे नी, एमन अनुमान लगात हे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे ददा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की।